जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। जैसे कि संगवारी हो, आप मन ला पार्ट 1 मिलिस होही, है ना, जिहाँ हमन ह आहन भिलाई, त आज पार्ट 2 हरे। अउ काबर आहन, आज आप मन ला मैं ह बता देथव। त आज जो हे महाशिवरात्रि हे, दिन तो आप मन ला पता होही, है ना, याद भी रही आप मन ला हमेशा। त आज मोर ससुर जी के जो हे रिटायरमेंट होइस हे, मतलब अपन जो हे ऑफिस से अब रिटायर हो गे, अउ ओकर सेती हमन यहाँ आहन सब कोई सेलिब्रेट करे बर आज के दिन ला बढ़िया से पूरा परिवार, है ना। त चलो संगवारी हो, ए दिन ला अच्छा से सेलिब्रेट करथन, यानी कि बढ़िया से जो है मनाथन अपन तरीका से, एकदम घर घर के सब कोई, है ना। त बने रहो अपन ब्लॉग में। अभी कुछ कुछ हमन फंक्शन करने वाला हन, उम्मीद है आप मन ला पसंद आही वीडियो हा। पसंद आही त ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब कर दू। त चलो संगवारी हो, बने रहो अपन ब्लॉग में आखिरी तक के। त ए है संगवारी हो मोर ननद, मोर चाचा ससुर के बेटी, यानी कि अब आप मन पूछहू कौन से चाचा ससुर जी, ते अभी एको घाव नहीं मिलास कहिके। त मोर जो दादी सास रहिस ना, मोर दादी सास के बहिनी के बेटा के बेटी, मतलब हमर जो रिश्ता है ना, बहुत ऐसे ही बने आत हे, सब कोई साथ में रहिथन, है ना। त देख सकत हो आप मन ह, बहुत दिन बाद आप मन ला मिलात हूँ। एकर से वैसे एक आध ठो ब्लॉग में शायद मिलाए होहूँ, मोला याद भी नहीं है। त देख सकत हो आप मन ह, अभी ये 12वीं में है और 12वीं के कल से एग्जाम भी चालू होने वाला है। और एकर मम्मी से भी मैं आप मन ला मिलात हूँ, यानी कि मोर चाची सास से। ये देखो, आ जा चाची। ए देखो संगवारी हो, ये है मोर चाची सास अउ मोर चाचा ससुर अउ सब कोई सन आप मन ला मिलाहूँ मैं थोड़ा देर बाद। त संगवारी हो, एकरा मैं ह करत हव तैयारी का चीज के, पूजा पाठ के। त एकरा देख सकत हव आप मन ह, हार लेके आहन हमन ह, अउ का का चीज लेके आहन, सब चीज ला आप मन ला मैं दिखाहूँ लाइन से, है ना। त एकरा बस थाली में मैं रखत हव, अउ एकरा बुके भी हे, सब चीज हे संगवारी हो। त चलो एला मैं जमा लेथव, मैं थोड़ा सा वीडियो जो है एकरा कैप्चर कर लेथव। त अभी के मोर चाची सास तैयार हे, मोर चाचा ससुर, त चलो मिलात हव आप मन ला। एकरा चाची सास तैयार होगे, देख सकत हव संगवारी हो, बढ़िया से, है ना। त चलो फिर हमर कार्यक्रम ला शुरू करे जाए। शुरू करे से पहले आप मन ला मैं गिफ्ट दिखा देथव, काबर कि बाद में तो फिर पास में है ना, दिखा नहीं पाहूँ ऐसे कहिके। त ए रहिस हे मोर ससुर के कपड़ा, अउ ये मोर चाची सास के कपड़ा हरे, देख सकत हव आप मन ह, साड़ी यानी कि। त कुर्ता लेहन, मतलब जो आथे ना कुर्ता लंबा वाले अउ पजामा वैसे वाले, ये बहुत अच्छा लगथे। मोला बहुत ज़्यादा पसंद है, ऐसे कहिके फिर ये चीज़ ला पसंद करेन हमन ह। अउ ओकर बाद ये रहिस पर्स ससुर जी बर, अउ ये रहिस शॉल, काव्य के पापा शॉल भी ले हे। त ये सब चीज़ रहिस संगवारी हो, जो हमन ले हन। अउ जो हमर साथ में, अउ हमर जो चाचा ससुर हे, ओमन आए रहिस ना, ओमन भी बहुत सुंदर जो है बंगाली अउ पैजामा ले हे सफ़ेद कलर में। सफ़ेद कलर मोला अतना पसंद हे, त फिर दोनों चाचा ससुर सफ़ेद ले हे ना, त हमन ह कुछ हट के अलग से कलर ले हन, हल्का से, पीला में भी नहीं है बहुत ज़्यादा, एकदम हल्का में है। त चलो फिर कार्यक्रम शुरू करे जाए, आप मन भी शामिल हो जाओ, आप मन ला भी बहुत खुशी होही। त सब कोई एकरा बढ़िया से हवय तैयार। एकरा देख सकथो संगवारी हो, सब कपड़ा लत्ता मतलब पहिन के आए हे, अउ कोई नहीं पहिनत, मतलब तैयार नहीं होते, बस हाथ मुंह धो के सब अइसने रेडी होए। अउ मैं तो बिल्कुल भी नहीं हों, काबर कि मोला यही सब काम में ना समय नहीं रहिसे, अउ सब कोई खाना पीना के भी व्यवस्था करना रहिसे, कुछ कुछ बनाना भी रहिसे, तब वही सब काम में जो है लगे रहेन। बैग वैग पूरा फैले हुए हे, जैसे कि आप मन ला दिखत होही। त चलो चलथन अउ कार्यक्रम ला शुरू करथन। त मैं ह ना बहुत ज़्यादा स्किप नहीं करे हूँ, काबर कि बहुत ज़्यादा स्किप कर देबे ना तो अतना मज़ा नहीं आए, है ना। जो कुछ खुशी के पल रहिथे या फिर कह सकथो आप मन ह यादें रहिथे, ओ चीज़ ला ना संजोना बहुत ज़्यादा जरूरी है। अउ मोला तो ये है कि मैं यूट्यूब के द्वारा जितना भी हो सके याद जो है संजो के रखूँ, ऐसे करके मोर प्रयास है एक, मोर फैमिली के होय या फिर कहीं से मोर रिलेटिव होय, त हमर परिवार के ये जो फंक्शन है हमेशा जो है याद करे बर ये वीडियो ला मैं बनात हूँ संगवारी हो, अउ वीडियो के द्वारा हमेशा रही, है ना। त सब कोई ह खुश है, वीडियो भी बनत है, यूट्यूब में जाने वाला है कहिके, अउ देख सकत हव आप मन ह, एकरा जो है आरती पूजा होत है सबसे पहली। ओकर बाद फिर आजेच ना जो मोर ससुर जी ला स्टाफ के तरफ से, यानी कि ओकर डिपार्टमेंट के तरफ से विदाई दिस हे, अउ ओकर बाद आए के बाद म घर में बस रहिस, फिर हमन पहुँच गेन, फिर यहाँ के फंक्शन। ओकर बाद आप मन ला जो नेक्स्ट ब्लॉग आही, ओमे भी बहुत बढ़िया अच्छा फंक्शन के जो है वीडियो मिलही, त बने रहो आप मन ब्लॉग में, बिल्कुल भी स्किप झन करो संगवारी हो। अउ आने वाला ब्लॉग के लिए आप मन चैनल ला सब्सक्राइब कर लेव, नोटिफिकेशन बेल ला दबा लेव, ताकि मोर आने वाले बढ़िया बढ़िया ब्लॉग आप मन ला मिल सके। एकरा मोर बड़े वाले चाचा ससुर, यानी कि मोर जो चाचा ससुर ओकर से बड़े नहीं है, त एकरा बढ़िया से तिलक लगा के हार पहिनात हे। अउ अतना साल जो है ड्यूटी कर ले संगवारी हो, एकर बर शुभकामना देत हे। अब फाइनली जो है घर में बैठी, तब ये बहुत जो है खुशी के पल होथे। त चलो फिर एकरा जो भी होथे फोटो सेक्शन अउ सब चीज़, मैं यहाँ आगे म्यूजिक लगा देत हूँ, ऐसे सोचत हूँ, या फिर आप मन ला मैं बतात जाऊँ, कुछ समझ नहीं आथे त देखत हूँ, है ना। त ए करा जो छोटे वाली चाची सास हे ना, वो ह पहिना देथे चाची सास ला हार। देख सकथो आप मन ह, कहेन कि दोनों कोई पहिनी ना, त ज़्यादा अच्छा लगही कहिके। त देख सकथो आप मन कतना अच्छा लगत हे। मोर लइका मन बिल्कुल तैयार वैयार नहीं होए। आए के बाद म बस कपड़ा लत्ता ला बदले के बाद इकर देख सकथो आप मन ह, ऐसे ही हवे। त ए करा देख सकथो, काव्या के पापा भी तिलक लगात हे, अउ ए करा मैं भी तिलक लगा देथव, है ना। ऐसे करके फिर बारी बारी से सब कोई तिलक लगा देबो। अउ ओकर बाद ये हमर छोटे चाचा ससुर, वो भी तिलक लगा दिही, जैसे कि आप मन ला दिखत हे वीडियो में। अउ ए करा काव्या अपन दादू ल देत हे बुके ला, अउ ओकर बाद सब कोई अपन अपन गिफ्ट दे दिही, जो भी लेके आहन, है ना। गिफ्ट जरूरी नहीं है, बस प्यार जरूरी है। प्यार से आ जाओ, वो बहुत बड़े चीज़ है, वो मायने रखथे। गिफ्ट तो भाई कोई मायने नहीं रखे मोर हिसाब से। त ए करा श्रेयांश अपन दादा ल देवत हे, वो निकाल के दिखात हों, ऐसे कहिके फिर दिखाना चालू करे। त मैं ए करा चाची ला साड़ी ल दे दे हों। अउ फिर सबको जो जो लाए रहिसे, देख सकथो आप मन, ये सब चीज़ कार्यक्रम चलत रहिसे। हमर मन के एक ये रहिसे, ऐसे कुछ खास प्लानिंग नहीं रहिसे कि ऐसे कुछ हो जाही या फिर बहुत कुछ हो जाही, पर हाँ, एक कोशिश करे सब कुछ हो जाथे। अब एकदम जो है लास्ट टाइम में आप मन कह सकथो, ये सब चीज़ जो है हमर मन के प्लानिंग होइसे जाए के बाद म कि मिले बर तो जाना ही रहिसे, ओकर बाद फिर चलो फिर ये सब चीज़ जो है कार्यक्रम करे जाए, ऐसे करके। त देख सकथो आप मन ह, बस ये रहिस कि आज जो है विदाई हो गए, त हमन भी जाके मिल लेन, गिफ्ट विफ्ट दे देन, ऐसे कहिके। त ए करा मोर ननद, चाचा ससुर जी की बेटी है ना, वो अउ श्रेयांश ह ड्रेस ला दिखावत हे निकाल के, देखव आप मन ह, है ना। त सब कोई ह बढ़िया खुश हे, एकदम हैप्पी हे। अउ काव्या अपन दादू के पर्स निकालत हे, त इसे सब लइका मन के मस्ती बहुत ज़्यादा हो जाथे। त ए करा थोड़ा बहुत जो है वीडियो हिल will गे हे, त आप मन थोड़ा मैनेज कर लो। अब ये आय मोर बुआ सास, देख सकथो आप मन ह। त ये मोर बुआ सास हे, यानी कि मोर ससुर जी की बहन हरे, एक झन बहन हे। मोर ससुर जी मन तीन भाई, अउ मोर दो झन चाचा ससुर, एक झन मोर ससुर, अउ एक झन बुआ सास, देख सकथो आप मन ह। त बुआ सास अउ ये फूफा ससुर हरे, यानी कि फूफा जी हरे। त ये सब रहिस संगवारी हो, मोर परिवार के कुछ कुछ झन सन तो आप मन ह मिल गेव, अउ बाकी सब दिवाली में या कभी भी आही होली में, त आप मन ला जरूर मैं मिलाहूँ, है ना। त ए करा देख सकथो, लोग लइका सन बढ़िया से फोटो वोटो सेक्शन चलिस हे। अब ये हरे हमर दादा, त यानी कि हमर बबा, त मिल लेव हमर बबा सन घलो। अब ये लोग लइका मन ला देख सकथो आप मन ह, मस्ती जारी हे लइका मन के, अउ एकदम बढ़िया लागिस हे, एकदम खुशनुमा। त ये सब कार्यक्रम के बाद संगवारी हो, खाना वाना ये सब चीज़, अब ऐसे में बहुत ज़्यादा जो है लेट हो गई। ये तकरीबन शाम के 4:30, 5 बजे के आसपास, 5 बजे के आसपास के समय हरे। अउ ये देख सकथो, सब कोई के ग्रुप में फोटो, एला मैं लेत हूँ, त मैं ए करा नहीं दिखाऊँ आप मन ला, अउ शायद काव्या के पापा भी नहीं दिखत हे। त हमन ह जो है थोड़ा से वीडियो अउ पिक्चर क्लिक करत रहेन संगवारी हो। त लइका मन बहुत ज़्यादा खुश हे अउ एकदम मस्त एंजॉय करत हे। त ए करा अब कहत रहेन कि कपड़ा वपड़ा जो है बदलबो, ऐसे कहिके। तब कथे कि अउ फोटो वोटो जो है बचे हे, त फिर चाचा ससुर जी अपन कोट ल उतारतेच रहिसे, फिर बोलिस हे कि चलो थोड़ा बहुत अउ फोटो जो है होही कहिके। त देख सकथो आप मन ह, अउ थोड़ा बहुत फोटो होही। त चलो फिर, अउ अभी आप मन ह पूछहू कौन से जॉब में रहिसे तोर चाचा ससुर ह, ऐसे कहिके। त बीआरपी में मैनेजर रहिस संगवारी हो मोर चाचा ससुर जी ह, जो कि अब रिटायरमेंट हो गए, है ना। त ए करा काव्या के बड़े बुआ सन फोटो सेक्शन चलत हे, जैसे कि आप मन ला दिखत होही वीडियो में, है ना, वीडियो में भी। अउ काव्या ला देखो, काव्या एकदम बढ़िया से तैयार हे, माला पहन के, बुके धर के। त बहुत अच्छा अच्छा फोटो जो है क्लिक करे हन, बहुत अच्छा लागिस हे, अउ वीडियो भी बहुत अच्छा से बनिस हे, बहुत खुशी होइस संगवारी हो। अब ये देख सकथो आप मन ह, ए करा सब कोई ह। त संगवारी हो, कार्यक्रम खत्म होए के बाद म फिर ए करा चाची बनात हे चाय सब कोई बर। अउ ये देख सकथो, पहले तो नाश्ता वास्ता हो गे रहिस हवे, अउ लोग लइका मन खाना पीना भी खा डरे रहिस सब कोई। त ओकर बाद देख सकथो आप मन, ए करा चाय बनत हे, अउ चाय बनत बनत मैं केहेंव कि चलो फिर व्लॉग शूट कर देथों। त दूध फाड़त हे ए करा चाची ह, पैकेट से निकालत हे, त मैं केहेंव कि चलो बढ़िया से एक ही आज जो है कैप्चर कर लेथों। अउ जो हमर चाचा ससुर आहे ना, दो झन अउ, जिहाँ रुके रहेन हमन ह, देसी किचन आप मन ला दिखाहूँ फर्स्ट व्लॉग में, आप मन देखे होहू। त ओ मन ह ना अभी तुरंत जाने वाला हे, तेकर सेती चाय बनत हे। ओकर बाद फिर हमन ना कहाथे कि छत ऊपर घूमे ल जाबो, काबर कि यहाँ शिफ्ट होए के बाद म पहली बार यहाँ अइसे सब कोई हे, तब सब ला देख लेन, अइसे कहिके समय तो नहीं रहिसे, पर ठीक है, जो है सबसे जो टॉप में हे फ्लोर, वहाँ जाके जो है देखबो छत में, अइसे कहिके। त ए करा देख सकथो, बेबी ला पाबो कहिके परेशान करत हे। अभी ना एक झन चाचा ससुर के बहू हे, जैसे कि आप मन ला बताएंव ना, फर्स्ट व्लॉग ला जे देखे होही ना, फर्स्ट पार्ट ला, ते मन ह सब समझ जही। त ए करा हमन ह जात हन छत। तब महूँ पहली बार देखहूँ, काबर कि जब गृह प्रवेश में आए रहेंव तब तो कुछ ला देखे नहीं रहेंव। अउ आशा मोर ननद बहुत ज़्यादा काम करन लगिस हे, अउ 12th में संगवारी हो अभी पूरा खाना पीना देवई वई वाले काम पूरा करन लगिस बिचारी ह मोर सन म। तब फिर दोनों कोई मिलके करे हवन। त एकरा हमन ह जात हन छत। चलो फिर आप मन ला छत के तो वैसे अंधेरा हो गे, त बहुत अच्छा से वीडियो नहीं हो पाए, जतका भी होही कोशिश करे हूँ। एकरा हमन ह जो हे पहुँच गेन छत वाले फ्लोर में, देख सकत हव आप मन ह। अउ बस आप मन ला मैं दिखात हूँ बढ़िया से छत। त ये जो सब क्लिप रहिस ना, बहुत ही त ये देखो संगवारी हो, एकरा छत के कुछ नज़ारा ऐसे हे। यहाँ से सब कुछ दिखथे, बहुत ज़्यादा दूर तक के पूरा एरिया कवर होथे, जो कि रात हे तब सिर्फ आप मन ला लाइट लाइट दिखही। तब बहुत ज़्यादा खुश होगे सब कोई छत में आके, और दिन मन आए रहितेन तब अच्छा लगे रहितिस कि कहात रहिस, तब का करबे, है ना, जैसे भी समय पड़िस आ गेन। अब यहाँ से मैं आप मन ला चारों तरफ रात के समय घुमा के दिखात हूँ, कितना अच्छा नज़ारा है तेला। अब एकर आप मन ह देख सकत हव, बढ़िया से सब कुछ ह दिखत हे। त चलो फिर एकर बाद फिर ससुर जी मन ला बिदाई कर देथन, यानी कि जब घर जाही हमन तो रुकबो अभी एक दिन, मतलब आज आहन ना, कल अउ रुकबो, परसों जाबो। त आप मन ला एक दो व्लॉग अउ अच्छा अच्छा मिलही, तब बने रहो आप मन ह, काबर कि मैं आप मन ला कहे हव आज के बाद अउ कोई फंक्शन होही सेकंड डे, अउ काकर सन होही वो सब चीज़ भी आप मन ला देखे बर मिलही, तेकर सेती जरूर से व्लॉग में बने रहो संगवारी हो, है ना। त ये नीचे वाले देख सकत हव आप मन, बढ़िया गार्डन वार्डन करे हे, मतलब फूल उल लगा हे, त अच्छा लगत हे। इसमें थोड़ा सा कैप्चर करे हूँ। अब एकरा हमन ह नीचे म आगे हवन विदा करे बर, अउ एकरा बस ससुर जी मन भी गाड़ी वाड़ी लगाए रहिस हे, जैसे कि आप मन ह देखे हव पहला वाला पार्ट म। त बस सब कोई ह जात हे, हमन रुकबो बस, है ना। त सब कोई पहले विदा कर देथन। अब एकरा ससुर जी मन ह चल दिस हवे, अब बचेन हमन ह। त हमन कहेन कि यहाँ जो गार्डन हे, त गार्डन भी घूम लेथन, मतलब ये टेरेस में ही गार्डन हे। त देख सकत हव आप मन ह, बढ़िया सुंदर से लइका मन के खेले बर अभी थोड़ा जो हे प्रयास करत हे झूला उला के। त ये देख सकत हव, एक ठोक अउ दो ठोक झूला हे संगवारी हो, अच्छा से गड़े भी नहीं हे, लइका मन बहुत ज़्यादा मस्ती करत रहिस। फिर भी से मैं आप मन ला दिखात रहे हूँ कि देखो कितना सुंदर छोटे छोटे से गेंदा, छोटे छोटे से पौधा में गेंदा लगे हे, देख सकत हव, जो देखे म एकदम अच्छा लगत हे, यानी कि गोंदा। गेंदा ला हमर छत्तीसगढ़ी म गोंदा कथन संगवारी हो। त ये देख सकत हव आप मन ला मैं थोड़ा से घुमा के दिखाए हूँ, लाइट के जतका सुविधा रहिस ओकर हिसाब से वीडियो जो है कैप्चर होइस हे। अउ लइका मन झूला ला देख के वैसे भी बहुत ज़्यादा खुश हो जाथे, जैसे कि आप मन ला दिखत होही, है ना। त चलो फिर एकरा बैठथन, थोड़ा सी मजा करथन, फिर आप मन से मिलथन। त एकरा काव्या के बड़े बुआ अउ चाची बैठे हवे, देख सकत हव आप मन ह। अउ ओकर बाद फिर हमर ससुर भी आगे रिहिस हवे, अउ ओह लइका मन ला फिर झूला उला झुलाए बर लगे रिहिस संगवारी हो। त अब हमन ह जाबो घर म, काबर कि रात के खाना पीना के तैयारी अब करना है हमन ला। त ये देख सकत हव आप मन ह, लइका मन ला जो है खेलावत हवे, झुलावत हे ससुर जी ह। ये व्लॉग होथे इही करा खत्म, मिलथव आप मन से बढ़िया वाले दूसरा व्लॉग के संग। तब तक बर मोला देव विदा, नमस्कार।